राजा री बात है, राजा रे रावळे देखे कोई घोड़ों रो व्यापारी आयो। अरे। बढ़िया घोड़ा लेन आयो। मालवाणी रा, काठियावाड़ रा, लान घोड़ों री तौती लगाई। जेड़े रावळे रो संतरी बारे ऊभो, पूछ्यो रे, ए भाई, इण घोड़े रो काई मोल है? तो आप जाणो, घोड़ों रो व्यापार करे तो उणियारे ओळखे। भाई, ओ लेवा वाळे की यूं बेतो ही डटा दे। खमा। के रे, तू क्यों माथाकूट करे, थारूं घोड़ा लईजे कोनी। इतरो कह्यो, ते दिनों सा करते केतली गरम घणी वे। अरे। वे तो सा ई। जय हो। पण सा ऊं केतली गरम ज्यादा होई। गरम होई। वो राजा रो आदमी हो के मोरूं घोड़ा लईजे कोनी। अरे। गयो रावळे में जान राजा ने कह्यो, राजा साहब, बारे एक घोड़ों रो व्यापारी आयो। अरे। बढ़िया घोड़ा लेन आयो, मालवाणी रा, काठियावाड़ रा। अरे। अने अपणे रावळे में राखे जेड़ा है। खमा। राजा कह रे, एड़ा घोड़ा है तो हालो देखो। खमा। राजा साहब घोड़ों में फिरतो फिरतो एक घोड़ो पसंद करियो। अरे। राजा पूछ्यो रे, इण घोड़े रो काई मोल है? खमा। आप जाणो वो तो उणियारे ओळखे, उणे कह्यो, हजूर, आप नगरी रा राजा हो। अरे। घोड़ो मैं आपने फ्री में दे देऊं, आपने भेंट कर देऊं। खमा। घोड़े रा रुपया थोरे कनूं लूं कोनी। पण हजूर, घोड़े री आदत खराब है। अरे। घोड़ो कोई रावळे में नुकसान कर दे, मने थे सजा परी दो तो टाबरों सेटी घाल दो। अरे। कई राजा जोगी अगन जल ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम ओसी पाळे प्रीत। और जल जोगी जमराज अग्नि से अलबर डरना। अरे। और भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। राजा तो राजा वे। अरे। राजा के रे, एड़ी घोड़े री आदत खराब कहूं मैं, कह तो खरी। खमा। वो के हजूर, वो घोड़ो किनी सवार ने माथे बेवा को दे। ओहो। राजा के रे, आई बात है, मारे रावळे में फोकट रो आटो घणी तोड़े। अरे। हमार चाढ़न बताऊं। अरे। घुड़सवार बुलाया रावळे मो। खमा। सवार ने चाढ़े घोड़े रे माथे। अरे। घोड़े री आदत जोग जी खराब, एकदम घोड़ो धकले पगों वे अधर। हाँ, हाँ। सवार ने पटक धकला पग माथे देन खत्म करने के बाद जान ऊभो रे। अरे। एड़ा 50-60 एक सवार खत्म करिया। हाँ, हाँ। राजा के रे, नुकसान होण में तो कोई कमी रही कोनी। पण आपे जबान में बंध गया, इने सजा तो दे नहीं सको। अरे। जणो राजा ढिंढोरो पिटवायो, गांव में हाको करायो। अरे। एड़ो कोई है, इण घोड़े रे माथे सवारी करन बतावे, उने मुंडे रे मोंगियो इनाम दो राज खजाने। खमा। इनाम लेवण ने कुण नहीं जावे? अरे। आपणे जेड़ा मार जेड़ा गया, बोयो खोसता जणो इनाम लेन आओ। अरे। मेळो मंडियो रावळे धके। खमा। शेरू मारे दरबार मेळो न क्यों? खमा। मेळो मंडियोड़ो, एक कोई चौधरी बळ थेलो लियोड़ा जावता, पुराणी टाइम में वही साधन हो। अरे। देखियो रे रावळे धके एड़ी कानी भीड़ है। भीड़ कीकर है? चौधरी साहब एक आपरो बळ थेलो रोक ने गया राजा कने। अरे। के राजा साहब, एड़ो कानो मेळो है? खमा। राजा के रे चौधरी, इण घोड़े रे माथे कोई सवारी कर बतावे, उने मुंडे रे मोंगियो इनाम दो। अरे। चौधरी राजा ने कहे, राजा साहब, मारे आंखों देख देख सवार छाड़ो देखो। खमा। राजा के रे, 50-60 रो ढिगलो करा दियो, भले क्यों मरावे? खमा। कि एक तो मारे कहणो छाड़ो। अरे। पण चौधरी ने कहणो एक सवार ने भले छाड़ियो घोड़े रे माथे। खमा। घोड़े री वाई आदत ही, घोड़ो धकले पगों होयो अधर। अरे। सवार ने पटक खत्म करने के बाद जान ऊभो रियो। अरे। चौधरी कह्यो, राजा साहब, मेरे समझ में आ गई बात। खमा। ई घोड़े ने मारे घिरे ले जाऊं। अरे। 7 दिन मारे घिरे राखूं, सातवें दिन थोने सवारी कर बताऊं। खमा। राजा चौधरी ने कह रे, बेली 7 दिन कोनी, 7 महीना राख। अरे। मने दिन मां सवारी कर बताऊं। खमा। चौधरी साहब घोड़े ने लेन गया घरे। अरे। अपने गायों रे बाड़ो ठायोड़ो होवे ने, जो बाड़े में ले जान घोड़े ने रोकियो। अरे। चौधरी ने पतो मालूम हो घोड़े री आदत खराब है। खमा। पण चौधरी देखी आपे चढ़ तू मार तो परो करो। अरे। चौधरी सड़ियो घोड़े रे माथे। हमें घोड़ो धकले पगों होयो ओदरी। अरे। उलाळ होयो नी, जो ही चौधरी फटाक कूदियो आगो के माथे आवन बेटो खत्म कर दे। खमा। चौधरी के ओ समझ में आई, ई घोड़े के कोई उलाळ पड़ियो तो। अरे। बळ थेलो उलाळ कीकर वे बेतो बेतो। खमा। बळ थेलो तो उलाळ वे, जणो जुआरे माथे भार दो, जणो दराळ हो जावे। खमा। पण घोड़े रो उलाळ ठीक कीकर करनो? खमा। चौधरी साहब रे घिरे सिमट रा कटिया खाली होड़ा घणी पड़ी। अरे। रेत हूँ भर भर घोड़े री नौ माथे टेरना हरू कीधा। अरे। सात आठ कटिया टेरिया। खमा। घोड़ो माथो ऊंसो नहीं करे। जय हो। क्योंकि घोड़े रे समक बेगी। खमा। के माथो ऊंसो कियो नहीं, एक दो रेत रा कटिया भरन भले बाळिया नहीं। खमा। क्योंकि अपने मारवाड़ में केवत है, भोट आळ कदी प्रीत वे कोनी। अरे डर मिनख में होणो चाहिए, कई के मैं तो कहणो डरो ही कोनी। अरे। डर मिनख में होणो चाहिए। चार प्रकार रो डर तो अवश्य होणो चाहिए। अरे। बेटे ने बाप रो हमेशा डर होणो चाहिए। खमा। चेले ने गुरु रो हमेशा डर होणो चाहिए। आपे कर्म केड़ो करो, उण मिनख ने डर तो रहणो चाहिए। अरे। और है, महात्मा लिखे, जिन भगवान अठे भेजिया है, उण डर तो रहणो चाहिए। खमा। महात्मा लिखियो भी है, गुरु डर, हरि डर, जगत डर और करणी डर। अरे। ये चार प्रकार रा डर अवश्य राखणा चाहिए। राखणा चाहिए। नहीं तो डर एड़ो नहीं, 2 बर पहला एक हाको आयो तो ने, लुगाइयां डरती बाल काटना। अरे। वो डर नी। डर तो एड़ो चाहिजे, गुरु डर, हरि डर, जगत डर और करणी डर। खमा। घोड़े रे समक बेगी, हात आठ कटिया आगा लिया। अरे। घोड़ो माथो ही ऊंसो नी करे, चौधरी साहब सड़िया घोड़े माथे, जावे रावळे। अरे। राजा देखियो रे, यो की करे? घोड़ो बीजो है को? घोड़ो कोई मेड़े जान पलटान लिया यो चौधरी, कहूं बात है। घोड़े रे ओळे दोळे फिरन राजा कहे रे चौधरी, बेली थे करियो कांई, घोड़े ने कोई दवाई बीजी पा दी, कांई करियो? अरे। चौधरी कहे राजा साहब, की दवाई को पाई नी, घोड़े के पड़ियोड़ो हो उलाळ। अरे। मैं उलाळ काढ़ दियो, मैं थोरे माथो ऊंसो नी करे। हाँ। तो दृष्टांत रो केवण नो तात्पर्य, अपणे मन आलो घोड़ो इनी।